आप सुन रहे हैं पीके म्यूजिक डायरेक्टर शानदार आई हर साल रउए दुहरिया बाबा फेर दिन हम पे ना जहरिया आई हर साल रउए दुहरिया बाबा फेर दिन हम पे ना जहरिया तनी हमरो के सपना पूरा दीना बिगोवाली से सेट करा दीना तनी हमरो के सपना पूरा दीना बिगोवाली से सेट करा दीना। म्यूजिक डायरेक्टर गुड्डू राज बिगोवाली से सेट करा दीना बानी महादानी सुनी गजबे के बाटे बाबा रउआ कहानी रउआ कहानी बानी महादानी सुनी भोलदानी गजबे के बाटे बाबा रउआ कहानी करियो सही कबले गुजहरिया बाटे भइल 16 के उ मोहरिया तनी हमरो के सपना पूरा दीना बिगोवाली से सेट करा दीना बाबा हमरो के सपना पूरा दीना बिगोवाली से सेट करा दीना। म्यूजिक डायरेक्टर गुड्डू राज राइटर से हम करे रउए गोहार हो बहादल बवाली गावे भजन तोहार हो भजन तोहार राइटर से हम करे रउए गोहार हो बहादल बवाली गावे भजन तोहार हो बाबा परिल रउआ चरहनिया दे दीना हम पे धेयनिया तनी हमरो के सपना पूरा दीना बिगोवाली से सेट करा दीना बाबा हमरो के सपना पूरा दीना बिगोवाली से सेट करा दीना हो।